के तालापारा म मिनी माता बस्ती बचाओ संघर्ष समिति के गठन होए हे। समिति के कहना हे कि मिनी माता झुग्गी बस्ती म लगभग 1000 ले ज्यादा घर हे, जेला नगर निगम प्रशासन द्वारा प्रधानमंत्री आवास बनाए बर बस्ती ला तोड़े जाए के नोटिस दिया गए हे। जम्मो बस्ती वाला मन ए नोटिस के विरोध करत हे। आज आठवां दिन आंदोलन म सैकड़ों मोहल्ला वासी मन प्रोजेक्टर म काला फिल्म ला देखिस, जेमा दिखाए गइस कि कैसे संघर्ष करके अपन झुग्गी झोपड़ी ला टूटे ले बचाया जा सकत हे अउ कैसे विरोध किया जाए। समिति के मनखे मन आंदोलन ला अउ तेज करे के बात कहिन अउ अपन हक अउ अधिकार बर न्याय मांग के विरोध करिन। यहाँ पर का जो घर है मिनी माता बस्ती को, उसको तोड़ने का यहाँ पर चल रहा है सरकार की तरफ से, वो हम नहीं चाहते। हम यही चाहते हैं कि हमको यहीं पर स्वतंत्र मकान दिया जाए और जो लोन सरकार दे रही है वो दे दे, तो हम अपना यहाँ पर जैसा वो चाहते हैं कि स्मार्ट सिटी बनाना, हम खुद बना लेंगे यहाँ पर। और साफ सफाई का भी हम खुद ध्यान देंगे। इस चीज़ के लिए वो बेफिक्र रहें, हमको उनको बोलने का, शिकायत देने का मौका नहीं मिलेगा। हमर समस्या ये है कि नगर निगम के तरफ से हमला नोटिस दिए गए हैं और वो नोटिस में हमला, ओखर नोटिस के शर्त हमला मंजूर नहीं है। हम चाहत हन स्वतंत्र हम रही, हमला स्वतंत्र मकान दिया जाए, हमला कहीं हमला जाना भी नहीं है और हमला यहीं सुरक्षित हमला रखा जाए। हमर ऊपर में किसी प्रकार के कोई दबाव ना डाले, कोई नेता मंत्री कोई भी हमारे ऊपर में दबाव मत डाले। त एमे रुकत हन एक ठन छोट कन ब्रेक बर। आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ।